जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल सरस राठौर सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, चलो आज के व्लॉग ला चालू करथन अउ शाम के समय चालू करत हन संगवारी हो। तो चलो वीडियो में लास्ट तक बने रहू, जेन जेन मोर चैनल में नवा हो सब्सक्राइब कर लू। तो संगवारी हो, माँ हा बैठे हवे, धनिया ल मतलब कि कुचरत हवे। ओला दिन भर धूप में सुखोइस हवे, काम में नइ गे रिहिस हवे, त ओला अच्छा से बगरा दिस हवे, एकदम सुखा गिस ना खड़खले। त ओला माँ हा ओ जब का बोलथे खलबट्टा, ओ में कुचरत संगवारी हो, अउ बाहर में आके ही करत हवे, एकदम बारीक ही करही, काबर सब्जी उब्जी में डाले के काम देथे। वो आधा धनिया ला हमन ह बोए हवन, काबर के दिन में धनिया डाल के सब्जी बनाबे न संगवारी, त बहुत अच्छा लगथे। त माँ ह बस वही अपन काम बूता करत हवे, धनिया ला कुचरत हवे। अउ एती बर परी ह पेन ला धर ले हवे, अउ एती बर खेलत हवे, अउ मांगत हव न संगवारी हो, त देते नइ ओ ह। अउ साहिल आए रिहिस हवे, कुछ काम रिहिस त वो चल दिस हवे। अउ पापा घलो एती तेती मतलब कि कुछ भी काम करत हवे ओहू ह। अउ परी ह ये दे देखो कतना बिजी हवे, मतलब ये पेन ला धर के एकदम मगन हो गे खेले में। अउ मैं मांगत हव त देते नइ रिहिस हवे, बार बार झटकत रहे हव। त संगवारी हो, ये देखो परी बेटी के मस्ती चलत हे, अउ माँ के ओती काम चलत हे संगवारी हो। अउ संगवारी हो, बताओ आप मन ला कि एक बार मैं ह धनिया ला पीसत रहे हव, ते दरी के मिक्सी बिगड़े हवे, ते बस आज तक ले बने नइ संगवारी हो। तेकर सेती बिचारी माँ ह खलबट्टा में ए टाइम मतलब कि पीसत हवे संगवारी हो धनिया ला। चलो फिर मिलथव संगवारी हो आप मन से। संगवारी हो, शाम के बजत रिहिस हवे 3, त मैं सोचे हव कि अतना जल्दी काम बुता करके का करहूँ, अइसे करके सोचे हव। त मैं आ गेंव संगवारी हो दीदी मन घर, मतलब कि साहिल मन घर आ गेंव संगवारी हो, बस अइसने घूमे बर। अउ कुछ काम घलो रिहिस मोला, त बस अइसने आ गेंव खाली पीली। ओकर घर में छबाई चलत हवे, देखो चाचा ह छबाई करत हवे। त वो दीवाल ह बतात रिहिस हवे कि वो में के कोना ह ना बार बार एकदम उधरत रिहिस हवे, मसाला जादा होत रिहिस ओ जगह में, काबर कि ईंटा ला ना थोड़ा उल्टा उल्टा जोड़ दे रिहिस हे, कोन जोड़े रिहिस पहिली जो बनाए रिहिस तेमन ह, त ना ओमेर के मसाला जो एकदम सीधा कोना बनात रिहिस हवे एकदम सीधा से, ते ह बार बार से ना मिट्टी मन ह पूरा ये मन ह मसाला मन ह मतलब कि गिरत जात रिहिस हवे, अइसे करके बतात रिहिस हवे। एती बर देखो, एदे मसाला वसाला हवे रापा मन ह। एदे मैं बइठे रहेंव मेरा, अउ परी एकदम अतलंग करत रिहिस हवे दीदी कर जाए बर, त बस वो पकड़ लिस हवे ओला, अउ ओला खेलात रिहिस हवे संगवारी हो। अउ ओती बर चाचा ह मोला बनाए के बार बार एकदम कोशिश करत रिहिस हे, पर का बताओं संगवारी हो, मैं तो आगू में बइठ के देखत रहे हव, एकदम न से न पूरा मसाला गिरते जात रहिस, बेचारा इतना मेहनत करत रहिस हे। फिर दीदी लग गे अपन काम में संगवारी हो, परी एती बर खेले बर भिड़ गे। अउ एती तेती पूरा सामान ला तेड़ी बेड़ी करत रहिस हवे बेचारा चाचा के, जो भी रहिथे ना ओकर हे वाले ते। एती बर बइठे हव, देखव मैं ह परी ला धर लेंव, एकदम अतलंग करत रहिस ना, वो खवात रहे हमन, जो दार भात वाले रहिथे ना, खऊ वाले, मुर्रा चना वाले, वइसे वाले खवात रहे हमन। अउ ये दे, तहन वो वाले हिस्सा ला छोड़ के चाचा ह बस एती अगल बगल करे के चालू हो गे, काबर कि एके ठन में धरे रहूँ त टाइम बस फालतू जाही, अइसे करके। अउ संगवारी हो, घूम घाम के आए के बाद में मैं ह मतलब कि फिर से लग गेंव अपन काम में। तो संगवारी हो, मैं ह जो धनिया वनिया रिहिस हवे अउ मिर्चा रिहिस हवे पहिली से पिसाए वाले, तेला सब डब्बा मन में भरत हवं। देखो, ये धनिया हरे, एला मैं ह बस यूज़ के लिए बस अभी जितना भी माँ ह मतलब कि कुचरे रिहिस हवे, पीसिस हवे, दिखात हव आप मन ला, ओला सब ला एक ठो डब्बा में डालत हवं। तहन ओकर बाद संगवारी हो, बस एला डेली यूज़ करे बर भरत हवं। अउ आधा ला बस इसने रखे, ज़्यादा हो जाही अइसे करके। त बस अभी वही भरई चालू होय संगवारी हो, त सब सिरा गे दे, भरे हवं मैं ह। ओकर बाद संगवारी हो, भरहूँ मैं ह मिर्चा। देखो, ये दे आधा डब्बा होइस हवे। त सब डब्बा मन ला इसने सबसे पहले पोंछ हो जाथे, काबर कि साफ सफाई करे ना, दिवाली टाइम आवत हे घर में, त पूरा धूल धक्कड़ हो गे हवे तेकर सेती। त देखो संगवारी हो, ये दे इतना सारा हवे मिर्चा ह, अउ ये दे डब्बा मन में सब रखाए रखाए हवे, मतलब कि भरत हवं बस धनिया अउ मिर्चा बस ल भरत हवं संगवारी हो। त यह बड़े वाले डब्बा हरे, त एमे मिर्चा ला डालत हवं। अब मैं छोटे वाले बस डेली यूज़ करे बर अलग निकाले हवं संगवारी हो। अउ ओकर बाद जितने भी बची कुची रही, बहुत सारा मिर्चा रहिस हे, त ओला मैं ह बड़े वाले डब्बा में करके अलग से रखूँ, ओला ऊपर में टांगू, एला डेली यूज़ करे बर छोटे डब्बा के निकालूँ, अइसे करके सब ला मैं ह भरत रहे हवं। अउ एकदम से उड़त रहिस ना मिर्ची, जानथव तो आप मन ह कि एकदम थोड़ा खराश असन होथे, त एकदम से आँखी आँखी में पड़त रहिस, जैसे लगत रहिस हे नाक वाक मन में, तो एकदम खांसी असन आत रहिस संगवारी हो, एकदम तीखा तीखा असन। त एदे सबो ला डब्बा उब्बा में भरत हव संगवारी हो मैं ह। तो चलो व्लॉग में बने रहो कंटिन्यू। तो डब्बा मन में सब में भरा गे, जितना भी भराए एदे बड़े डब्बा में मिर्ची और डेली यूज दोनों छोटे छोटे और बड़े वाले ह घर में रही। खवा, खवा ना। ये ले, उठ जा, उठ जा। एती आ, आ तो, आ जा एती आ। आ, आ, खवा, आ। खवा। आ, आ, आ। आ जा। आ रे सरस के लइका, आ। बिजरा, अउ बिजरा बेटा, बिजरा दे, बिजरा दे। ललचवा, ललचवा। ले खवा मोला। परी। एती आ, ये ले। चल खवा। आ, आ, आ। खवा ना। ओला नहीं, ओला नहीं, ओला मत खवा। काबर बिजरावत हस? ले खवा, आ, आ बेटा, आ, आ। ले खवा पकलू, सॉरी बेटू, खवा ना। नहीं खवा। ले खवा दे। संगवारी हो, ये अपन आप ला ना कैमरा में देखत त एकदम खुश होवत हे, ये दे ना। अउ संगवारी हो, रात के बज गे हवे, अभी 9 बजत हवे संगवारी हो। 9 बजत, 9:19 होत हे। त अभी 9:19 होत हे अउ हमन ह खाना वाना खा डरेन अउ खा पी के आ गेन अंदर में। अउ परी खेलत रहिस हवे, अभी पकड़े हवे एला, धरे हवे, हिचकी आवत। ले हंस दे। हाय करत संगवारी हो आप मन ला। हेलो कर दे बेटा, हेलो कर दे। हाँ, हाँ। तो संगवारी हो, तो संगवारी हो, आप मन ला वीडियो कइसे लगिस तेला कमेंट करके बताओ। थोड़ा थोड़ा काट पीट के बना दे हम अलवा जलवा संगवारी हो। त अगर आप मन ला वीडियो मोर अच्छा लगिस होही त लाइक कर दू, अउ जेन जेन मन चैनल में नवा हो तेन तेन मन चैनल सब्सक्राइब कर दू संगवारी हो। अउ दीवा परी की मस्ती चलत हे, किंजरत हे के झन वही दे खेलत, मतलब कि अब वो डस्टबिन में चल दिस हे। ये दे संगवारी हो, डस्टबिन में चल दिस, ओमे के निकाल के खेलत। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग में बस अतना ही। अउ संगवारी हो, कल परसों जो व्लॉग आही तेमे आप मन से मैं हा एक ठो, मतलब कि दो तीन ठो पहेली पूछे रहे हमन जनउला छत्तीसगढ़ी वाले, त एमे के कुछ के जवाब ला तुमन, मोला भी पता नहीं, बस पूछ दे रहे हम अइसने। तो संगवारी हो, ओकर उत्तर बताए हो, आप मन ह जवाब दे हो, ते ह मोला भी अच्छा से पता नहीं, त वो सब के बारे में हमन ह चर्चा करबो संगवारी, मतलब कि इसमें त सबके कमेंट मन के रिप्लाई करहूँ, मतलब कि मैं ह। तो ठीक है, नेक्स्ट व्लॉग में मिलबो संगवारी हो। शुभ रात्रि, जय जोहार, जय छत्तीसगढ़।